हेलो फ्रेंड, आज रविवार आज किसी गुरुत्वपूर्ण खबर को नहीं मुझे आपण निकट आज मुख्य संवाद कालबैशाखी क्षयक्षतिर आकलन पर समस्त जिलापाल निर्देश। आज 30 तारिख जाए राज्य में घड़घड़ी सह वर्षा और पवन। विश्व में कोरोना नेलानी 1,97,000 अधिक जीवन। खुशी खबर, राज्य में सुस्थ हेले आउ जड़े कोरोना रोगी। राज्य में आउ 5 कोरोना रोगी चिन्हट। समस्त आक्रांत जाजपुर जिलार। लॉकडाउन पर ओडिशा रे फसी रही श्रमिकों आश्वस्ति खबर। निजक थाना बाबू कही नाबालिका को फसैवा चेष्टा करुवा युवक गिरफ। देशर आर्थिक संकट को नहीं प्रधानमंत्री को चिठी लिखिले सोनिया। लॉकडाउन मिलुची फायदा, केंद्र सरकार कहिले नियंत्रण रे अछि कोरोना संक्रमण। भारत में लॉकडाउन होई नथिले 9 गुणा बढ़ी जाइथांता संक्रमितों संख्या। बीएसएनएल देला चांचल्यकर तथ्य, राज्य में केउठी अछंती बंग फेरंता। आधार बिना ओडिशा मना, पंजीकरण पर बाध्यतामूलक आधार और मोबाइल नंबर। मे शेष सप्ताह मिलिबो नवम और दशम पाठ्यपुस्तक। काम दौनी सरपंच को जिलापाल क्षमता। रेड जोन जिलू आसी बेफिकर भावे गाँव में पशुंट लोके। मुंबई और पुणे में मे 18 पर्यंत बढ़ीपारे लॉकडाउन। महाराष्ट्र स्वास्थ्य मंत्री जख्मा रोगी को घरे मिल औषध। एबे जानिबा संपूर्ण खबर। कालबैशाखी जो विभिन्न स्थान में होइथिबा क्षयक्षतिर आकलन करने को समस्त जिलापाल को निर्देश होइछि। कालबैशाखी प्रभाव में झड़ तोफान, वर्षा और कुआपथर माड़ जो होइथिबा क्षयक्षतिर आकलन करी रिपोर्ट देवाक जिलापाल को निर्देश देइछन्ति स्वतंत्र रिलीफ कमिशनर। गत किछि दिन है कालबैशाखी रे गुड़िया घर भांगी जाइथिबा बेले अनेक फसल मध्य नष्ट होइछि। सेहीपरि गाई गोरुंगर जीवन जाइथिबा खबर मध्य नजर को आसीछि। एणु एहार आकलन करी तुरंत ग्रहणयोग्य सहायता प्रदान करने को निर्देश दिया जाइछि। एणु तुरंत एने रिपोर्ट देवा सह आवश्यक अर्थ संपर्क में जणाइबाकू एसआरसी जिलापाल को निर्देश देइछन्ति। आज 30 तारिख जाए राज्य में घड़घड़ी सह वर्षा और पवन हेबो। महाराष्ट्र विदर्भ और छत्तीसगढ़ आखपाखे घूर्णिबलय सृष्टि होइतिबारु एहार प्रभाव में आम राज्यर केतेक जिले में वर्षा और पवन हेबो बोली भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग कार्यालय पक्षरु सूचना मिली। उपकूल ओडिशा रे घंटा प्रति 50 ରୁ 60 किलोमीटर बेगर पवन बहिबा सह वर्षा हेबो। केन्दुझर, मयूरभंज, रायगड़ा, कोरापुट और सुंदरगढ़ जिला ऑरेंज वार्निंग जारी हो जाइतिबा बेले सुंदरगढ़, देवगढ़, केन्दुझर, मयूरभंज, कलाहांडी और कोरापुट रे वर्षा सांग को वज्रपात हेबो बोली कहा जाइछि। तेबे सुंदरगढ़, देवगढ़, केन्दुझर, मयूरभंज, कोरापुट, रायगड़ा, गजपति, पुरी, केन्द्रापड़ा और जगतसिंहपुर रे प्रबल वर्षिबो। आसंता 48 घंटा जाए समुद्र मध्य को प्रवेश न करने को मत्स्यजीवी को निर्देश दिया जाइछि। विश्व में कोरोना नेलानी 1,97,000 अधिक जीवन। सारा पृथ्वी रे 210 देश में काया विस्तार करिथिबा कोरोना भाइरस द्वारा आक्रांतों संख्या 28,48,000 को वृद्धि पाई। अमेरिका रे आक्रांतों संख्या आज मध्य वृद्धि घटी। अमेरिका रे वर्तमान आक्रांतों संख्या 9,25,000 को वृद्धि पाई। एठारे मृत्यु संख्या 52,000 अतिक्रम करिछि। सेहिभଳି इटाली रे 1,92,000 अधिक लोक आक्रांत चिन्हट होइतिबा बेले 16,000 को टपी गलानी मृत्यु संख्या। स्पेन रे 2,19,000 अधिक लोक आक्रांत होइतिबा बेले 22,000 अधिक लोकों जीवन जाइछि। यह छड़ा फ्रांस, जर्मनी और ब्रिटेन रो परिस्थिति गंभीर। कोरोना रे लगी रही प्रतिदिन मृत्यु संख्या बढ़िबारे लगी। राज्य में आउ जड़े कोरोना रोगी शनिवार सुस्थ होइछन्ति। संक्रमित जनक सुंदरगढ़ राउरकेला होइतिबा नै राज्य स्वास्थ्य और परिवार कल्याण विभाग पक्षरु ट्वीट करी सूचना दिया जाइछि। एथिस राज्य में आरोग्यों संख्या 34 को वृद्धि पाइछि। राज्य में शनिवार आउ 5 जन नुआ कोरोना रोगी चिन्हट होइछन्ति। समस्त आक्रांत जाजपुर जिलार होइथिबा नै जाजपुर जिला प्रशासन पक्षरु सूचना दिया जाइछि। लॉकडाउन पई ओडिशा रे फसी रहिथिबा श्रमिकों पई आश्वस्तिकर खबर। फसीथिबा श्रमिक माने चाहिले एबे राज्य भितरे जे कोनोसी स्थान रे काम करि परिबे। श्रमिक माने काम करतुवा संस्था बा सेमानकर ठिकादार सेमानंकु नेबा आनिबा करि परिबे। श्रमिकों को नेबा पई संपृक्त जिलापाल माने पास देबे। एमिति कि श्रमिकों को नेबा आनिबा ठिकादार माने व्यवहार करें। श्रमिक परिवहन में नियोजित होइतिबा बस को मासिक टिकसरू छाड़ मिलिबो। राज्य में अटकी प्राय 16,000 श्रमिक 14 दिन क्वारंटाइन पूरण कर सारी। सेमानंकु आउ क्वारंटाइन रे रहिबाकू सरपंच बाध्य करि पारिबेनी।
ଶ୍ରମିକଙ୍କ ଦୈନିକ ଆତଯାତ ନେଇ ଜିଲ୍ଲା ଶ୍ରମ ଅଧିକାରୀ ବିସ୍ତୃତ ତଥ୍ୟ ରଖିଲେ ବୋଲି ରାଜସ୍ୱ ଓ ବିପର୍ଯ୍ୟୟ ପରିଚାଳନା ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ସୂଚନା ଦିଆଯାଇଛି। ଭୁବନେଶ୍ୱର ଖଣ୍ଡଗିରି ଥାନାର ଆଇଆଇସି ବୋଲି ପରିଚୟ ନେଇ ନାବାଳିକାକୁ ପ୍ରେମ ନିବେଦନ କରିଥିବା ଜଣେ ଯୁବକଙ୍କୁ ବରଗଡ଼ ଅଞ୍ଚଳରୁ ଗିରଫ କରିଛି ପୋଲିସ। ସମ୍ପୃକ୍ତ ଯୁବକ ଓ ଗଣମାଧ୍ୟମ ସଂସ୍ଥାରେ ଚାକିରି କରୁଥିବା ତାଙ୍କ ସହଯୋଗୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଖଣ୍ଡଗିରି ଥାନାର ପୋଲିସ ଗିରଫ କରିଛି। ଦେଶର ଘୋର ଆର୍ଥିକ ସଙ୍କଟ ସମ୍ପର୍କରେ ଶନିବାର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖିଛନ୍ତି କଂଗ୍ରେସର ଅନ୍ତରୀଣ ଅଧ୍ୟକ୍ଷ ସୋନିଆ ଗାନ୍ଧୀ। ଲକଡାଉନ୍ ପାଇଁ ସେ ଏମ୍ଏସ୍ଏମ୍ଇ ମାଇକ୍ରୋ କ୍ଷୁଦ୍ର ଏବଂ ମଧ୍ୟମ ଶିଳ୍ପଗୁଡ଼ିକର ସ୍ଥିତିକୁ ଦୋହରାଇଛନ୍ତି ଏବଂ ଏହାର ସମାଧାନ ପାଇଁ 5ଟି ପରାମର୍ଶ ମଧ୍ୟ ଦେଇଛନ୍ତି। ଏହି ଚିଠିରେ ସୋନିଆ ଗାନ୍ଧୀ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ ଗୋଟିଏ ଦିନରେ ଲକଡାଉନ୍ ଯୋଗୁଁ ଦେଶର ପ୍ରାୟ 30,000 କୋଟି ଟଙ୍କା କ୍ଷତି ହେଉଛି। ସେ କହିଛନ୍ତି ଏମ୍ଏସ୍ଏମ୍ଇ ସହିତ 11 କୋଟି ଲୋକଙ୍କର ରୋଜଗାର ଜଡ଼ିତ। ଲକଡାଉନ୍ ଯୋଗୁଁ ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ଘୋର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଛି। ଭାରତରେ କରୋନା ମହାମାରୀର ରୂପ ନେବା ପୂର୍ବରୁ ଲାଗୁ ହୋଇଥିଲା ଲକଡାଉନ୍। ଏବେ ମାସେ ବିତି ଯାଇଛି। ଦେଶବାସୀ ତାଲାବନ୍ଦରେ ଘରେ ଅଛନ୍ତି। କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ସୂଚନା ଅନୁସାରେ ଯଥେଷ୍ଟ ପୂର୍ବରୁ ଲକଡାଉନ୍ ଭଳି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଥିବାରୁ ଦେଶରେ କରୋନା ସଂକ୍ରମଣ ନିୟନ୍ତ୍ରଣରେ ରହିଛି। ଯଦି ଭାରତରେ ଲକଡାଉନ୍ ହୋଇନଥାନ୍ତା ତେବେ ବର୍ତ୍ତମାନ ପରିସ୍ଥିତି ସଙ୍ଗୀନ ହୋଇଥାନ୍ତା। 9 ଗୁଣା ବଢ଼ିଯାଇଥାନ୍ତା ସଂକ୍ରମିତଙ୍କ ସଂଖ୍ୟା ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ କରୋନା ଆକ୍ରାନ୍ତଙ୍କ ସଂଖ୍ୟା 2 ଲକ୍ଷ ଟପି ଯାଇଥାନ୍ତା। ମାସେ ହେଲା ଭାରତ ତାଲାବନ୍ଦରେ। ଆଉ ଏହି ମାସକ ଭିତରେ ଦେଶରେ ପାଖାପାଖି 3 ଗୁଣା କମିଛି କରୋନା ଭୂତାଣୁରୁ ସଂକ୍ରମଣ ହାର। କରୋନା ସଂକ୍ରମଣ ମାମଲା ବୃଦ୍ଧି ହେବା ପୂର୍ବରୁ ଭାରତ ଯଦି ଲକଡାଉନ୍ ଭଳି ଐତିହାସିକ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇନଥାନ୍ତା ତେବେ ପରିସ୍ଥିତି ସାଂଘାତିକ ହୋଇଥାନ୍ତା। ବର୍ତ୍ତମାନ ଭାରତରେ ଯେତିକି ଆକ୍ରାନ୍ତ ହେଉଛନ୍ତି ତାର 9 ଗୁଣ ବଢ଼ିଯାଇଥାନ୍ତା ସଂକ୍ରମିତଙ୍କ ସଂଖ୍ୟା। ବର୍ତ୍ତମାନ ଭାରତରେ କରୋନା ସଂକ୍ରମଣ ହାର 8.1% ଥିବାବେଳେ ଯଦି ଏହି ହାର ଜାରି ରହେ ତେବେ ଏକ ସପ୍ତାହରେ 40,000 ଏବଂ 15 ଦିନରେ 70,000 ଆକ୍ରାନ୍ତ ହେବେ। ସେହିପରି ମେ ମାସ ଶେଷ ସୁଦ୍ଧା ଦେଶରେ 2.5 ଲକ୍ଷ ଲୋକ କରୋନା ସଂକ୍ରମିତ ହେବେ ବୋଲି ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଲକଡାଉନ୍ ଲାଗୁ ହେବା ପରେ ଏଯାଏଁ ଦେଶରେ କରୋନା ସଂକ୍ରମଣ ନିୟନ୍ତ୍ରଣରେ ରହିଛି। ଏପରି ସଂକ୍ରମଣ ସଂଖ୍ୟା 2 ଗୁଣା ହେବାକୁ ବର୍ତ୍ତମାନ 10 ଦିନ ଲାଗୁଛି। ଦେଶରେ ଗତ 14 ଦିନ ହେଲା 10ଟି ଜିଲ୍ଲାରେ ଆଉ ନୂଆ କରୋନା ମାମଲା ସାମ୍ନାକୁ ଆସିନାହିଁ ବୋଲି ସରକାର କହିଛନ୍ତି। ରାଜ୍ୟରେ କେତେ ଅଛନ୍ତି ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ଫେରନ୍ତା? ସେମାନଙ୍କ ଭିତରୁ କେତେ ସୁସ୍ଥ? କେତେ ଅଛନ୍ତି କରୋନା ପଜିଟିଭ୍? ବିଦେଶ ଓ ନିଜାମୁଦ୍ଦିନ ଫେରନ୍ତାଙ୍କ ପରେ ଏବେ ବଙ୍ଗ ଫେରନ୍ତାଙ୍କୁ ନେଇ ଚିନ୍ତା। କାରଣ ମୋବାଇଲ ଟ୍ରାକିଂ କରି ବିଏସ୍ଏନ୍ଏଲ୍ ପକ୍ଷରୁ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କୁ ମିଳିଥିବା ତଥ୍ୟ ଅନୁଯାୟୀ ରାଜ୍ୟରେ ଏବେ ଅଛନ୍ତି 2900ରୁ ଅଧିକ ବଙ୍ଗ ଫେରନ୍ତା। ଏମାନଙ୍କୁ ଯଥାଶୀଘ୍ର ଠାବ କରି କ୍ୱାରେଣ୍ଟାଇନ୍ରେ ରଖିବା ଏବଂ ନମୁନା ସଂଗ୍ରହ କରିବାକୁ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ସରକାର। ହେଲେ ଏ ସମସ୍ତଙ୍କୁ ଠାବ କରିବା ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ପାଇଁ ଏବେ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ପାଲଟିଛି। ସେ ଭିତରେ ବାଲେଶ୍ୱରରୁ ସର୍ବାଧିକ 772 ଫେରିଥିବା ବେଳେ ଯାଜପୁରକୁ ଫେରିଛନ୍ତି 329, ଖୋର୍ଦ୍ଧାକୁ 253 ଓ ଭଦ୍ରକକୁ ଫେରିଛନ୍ତି 242। ଓଡ଼ିଶା ଫେରନ୍ତାଙ୍କ ପାଇଁ ଆଧାର ମୋବାଇଲ ନମ୍ବର ବାଧ୍ୟତାମୂଳକ। ବିନା ଆଧାର ଓ ମୋବାଇଲ ନମ୍ବରରେ ଓଡ଼ିଶା ଫେରିପାରିବେନି ବାହାରେ ଫସିଥିବା ଓଡ଼ିଆ। ପଞ୍ଜୀକରଣ ପାଇଁ 2ଟି ଜିନିଷ ବାଧ୍ୟତାମୂଳକ। ଆଧାର ନମ୍ବର ଓ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ପଞ୍ଜୀକରଣ ବେଳେ ବାଧ୍ୟତାମୂଳକ। ଯଦି ନିଜେ ପଞ୍ଜୀକରଣ କରୁଛନ୍ତି ତେବେ ଆପଣ ନିଜେ ନମ୍ବର ଦେବେ। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅନ୍ୟ କେହି ପଞ୍ଜୀକରଣ କଲେ ତେବେ ତାଙ୍କ ନମ୍ବର କିମ୍ବା ପରିବାର ଲୋକଙ୍କ ନମ୍ବର ଦିଆଯିବ ବୋଲି ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ପଞ୍ଚାୟତରାଜ ପ୍ରମୁଖ ସଚିବ ଦେଓରଞ୍ଜନ ସିଂହ। ରାଜ୍ୟରେ କରୋନା ସଂକ୍ରମଣକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ସ୍କୁଲ ଓ ଗଣଶିକ୍ଷା ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ଆସନ୍ତା ଜୁନ୍ ମାସ 17 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛୁଟି ଘୋଷଣା କରାଯାଇଥିବା ବେଳେ ପ୍ରଥମରୁ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ସେମାନଙ୍କ ଘରେ ପାଠ୍ୟପୁସ୍ତକ ଦେବାକୁ ବ୍ୟବସ୍ଥା କରିଛନ୍ତି। ଅନ୍ୟପକ୍ଷରେ ରାଜ୍ୟର ବିଭିନ୍ନ ହାଇସ୍କୁଲଗୁଡ଼ିକରେ ଅଧ୍ୟୟନରତ ନବମ ଓ ଦଶମ ଶ୍ରେଣୀ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ଆସନ୍ତା ମେ ମାସ ଶେଷ ସପ୍ତାହ ସୁଦ୍ଧା ପାଠ୍ୟପୁସ୍ତକ ମିଳିବ ବୋଲି ଜଣାପଡ଼ିଛି। ପୂର୍ବରୁ ମାଧ୍ୟମିକ ଶିକ୍ଷା ପରିଷଦ ମୁଖ୍ୟ ଓ ଶାଖା କାର୍ଯ୍ୟାଳୟଗୁଡ଼ିକରେ ଗତ ମାର୍ଚ୍ଚ 24ରୁ ନବମ ଓ 30ରୁ ଦଶମ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ପାଠ୍ୟପୁସ୍ତକ ବିକ୍ରୟ କରାଯିବ ବୋଲି ବିଜ୍ଞପ୍ତି ପ୍ରକାଶ ପାଇଥିବା ମଧ୍ୟ କରୋନା ଲକଡାଉନ୍ କାରଣରୁ ବୋର୍ଡର ଶାଖା କେନ୍ଦ୍ରଗୁଡ଼ିକ ପାଠ୍ୟପୁସ୍ତକ ପଠାଇବାକୁ ସମ୍ଭବ ହୋଇପାରିନଥିଲା। ତେବେ ଆଜି ମାଧ୍ୟମିକ ଶିକ୍ଷା ପରିଷଦ ପକ୍ଷରୁ ଶାଖା କାର୍ଯ୍ୟାଳୟଗୁଡ଼ିକୁ ପାଠ୍ୟପୁସ୍ତକ ପରିବହନ ପାଇଁ
पुलिस कमिशनर अनुमति मगाଯାଇଥିବାରୁ आसंता 15 ରୁ 20 दिन मध्य राज्यर विभिन्न बोर्ड कार्यालय और बही दुकान गुड़िकरे यह उपलब्ध हेबो बोली अनुमान करा जाउछि। इतिमध्य बोर्ड पक्षर दिया सूचना अनुसार नवम श्रेणी पाठ्यपुस्तक कौन परिवर्तन करा बेले दशम श्रेणी पाठ्यपुस्तक केतेक परिवर्तन करा जाइछि। साहित्य सिंधु स्किल ऑफ कम्युनिकेटिव इंग्लिश माध्यमिक बीजगणित माध्यमिक ज्यामिति जीव विज्ञान भौतिक विज्ञान इतिहास और राजनीति विज्ञान भूगोल अर्थनीति पुस्तक केतेक नूतन विषय अंतर्भुक्त करा बेले सिलेबस कमिटी द्वारा निर्धारित केतेक संशोधन करा जाइछि। बोर्ड पक्षर नूतन भावे अंतर्भुक्त होइतिबा विषय गुडी को पीडीएफ कॉपी डाउनलोड करने लिंक पठाई दी जाइछि। सारा देश में कोरोना भूताणु संक्रमित रोगी संख्या क्रमागत भावे वृद्धि पाउछि। केंद्र स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय द्वारा प्रकाशित तथ्य अनुसार गत 24 घंटा मध्य 1429 जन नुआ रोगी चिन्हट होती एवं 57 जनकर मृत्यु घटी। एभली परिस्थिति रे शनिवार महाराष्ट्र स्वास्थ्य मंत्री राजेश टोपे कहते जे राज्य में कोरोना प्रादुर्भाव को दृष्टि रखी मुंबई एवं पुणे में तालाबंद अवधि को वृद्धि करा जाई पारे। तेणु मे 3 रु तालाबंद अवधि को मे 18 पर्यंत वृद्धि करा जाई पारे बोली राजेश टोपे कहते। कोविड-19 संक्रमण समय जक्ष्मा रोग पीड़ित लोक परीक्षा निरीक्षा और चिकित्सा रे जेपरी कौन असुविधा न हुए ता निश्चित करने को केंद्र सरकार समस्त राज्य और केंद्रशासित अंचल गुड़ी निर्देश देइछंती। जातीय टीबी निराकरण कार्यक्रम अधीन रे समस्त कार्य निर्विघ्न चलने स्वास्थ्य मंत्रालय निर्देश जारी करिछि। मंत्रालय कहिछि जदि कौनसी जक्ष्मा रोगी स्वास्थ्य केन्द्र में पहुँची पारुना तेबे से भली रोगी मानू से घरे जाई औषधपत्र जगाई देवारे व्यवस्था करा जिवो। स्वास्थ्य मंत्रालय कहिछि जो रोगी परिचय पत्र नथिबो सेमानंकु मध्य जेपरी स्वास्थ्य केन्द्र गुड़िकरू औषधपत्र मिल पारिबो ताहाकु राज्य और केंद्र शासित अंचल गुड़िकु निश्चित करबाकु हेबो। मंत्रालय कहिछि टीबी परीक्षा और चिकित्सा सेवा संपूर्ण कार्यक्षम रहिछि। टीबी रे आक्रांत लोक मानू कोविड-19 भूताणु निजकू सुरक्षा रखा समस्त आवश्यक सतर्कतामूलक पदक्षेप ग्रहण करने लगी परामर्श दि जाइछि। मंत्रालय कहिछि कोविड-19 संक्रमण समय उभय रोगी मानकर स्वास्थ्य और स्वास्थ्यकर्मी स्वास्थ्य सुरक्षा को सरकार अग्राधिकार देउछंती।